हेलो भील समाज भाइयों, हरिजन समाज रे भाईड़ों, तो थे ही घणो पड़े, हाकले पोरा परेशान हो, बेगा बेगा उठो, काम माथे जाओ, हियाळे रा मजूरी माथे ना। तो भाईड़ों, होय बरजू बेन कदे पछे आपरो इंतजार पड़ी देखे हुई, थानो नमतरो पड़ी दे हुई, थानो पूछे ही पड़ी है कि की आप खाणो बीजो खा हो, जीमियो। हूँ आपरी कई खातिरदारी करो, चाहे भील हो, चाहे बंगी हो, कई भी कास्ट में हो, चाहे हूँ तो कहूँ बारी हूँ भील हो, चाहे बंगी हो, मारे घरे आहे अच्छे से स्वागत करी। बीजो कहना को कयो नी, बे जातियां ने सिर्फ तेड़ाया है, पर्सनल इनवाइट किया है कि भाईड़ो थारे लिए कई कई बनावो, थानो पूछे पड़ी है। तो काम रो अणहोणो करो, हियाळो हियाळो 4 महीना नो कार्यालय खोल्यो है, बावड़ी ने भंडारो खोल्यो है, जको मन मांगे जको जीमावे, बे जाति आळा ने नेतरो दीनो ने बुलाया। तो लाण हेंगो बाड़ो भाईड़ो रो इंतजार पड़ी करे हुई। अने थोड़ा ज्यादा कमाया वीडियो रे मायने पैहड़ा, तो धर्म धर्मूलियो करे लाण बे जाति रो धर्म होए, तो मारो भाईड़ो जरूर करे, काम फटो करो, 2 दिन जीमे आ जाओ, फ्री रा हरदी रे में टोकर ठोके आ जाए, मारो कहणो करो।